भूकंपर प्रभाव एते अधिक थिला जे यह 900 किलोमीटर दूर रे थिबा पड़ोसी थाईलैंड राजधानी बैंकॉक रे मध्य व्यापक क्षयक्षति घटी। भारत रे मेघालय, मणिपुर, दिल्ली, उत्तर प्रदेश एवं पश्चिम बंग रे भूकंपर झटका अनुभूत होइथिला। बांग्लादेश, वियतनाम एवं चीन रो दक्षिण पश्चिम यूनान प्रदेश रे मध्य भूकंपर तीव्र झटका अनुभूत होइछि। म्यांमार, थाईलैंड रे भूकंप जनित निखोजक संख्या 200 अतिक्रम करिथिबा सरकारी सूत्ररु जणा पड़िछि। केंद्रीय म्यांमार रो मांडले निकट रे शुक्रवार स्थानीय समय मध्याह्न प्राय 12:50 रे प्रथम भूकंप आसीथिला एवं एहार तीव्रता 7.7 रहितला। एहार 11 मिनिट परे आसीथिबा द्वितीय कंपनर तीव्रता 6.4 रहितला। यार केंद्र स्थल सहरर 16 किलोमीटर दक्षिण पश्चिम रे 10 रु 30 किलोमीटर गभीरता रे थिला बोली जणा पड़िछि। भूकंपर भीषण झटका रे थाईलैंड रे अनेक सुउच्च अट्टालिका भुसुड़ी पड़िछि। बैंकॉक रे 31 महला विशिष्ट निर्माणाधीन कोठा भुसुड़ी पड़ी 3 जनकर मृत्यु होइछि। 80 रु अधिक लोक भग्नावशेष तले फसी रहिथिबा जणा पड़िछि। म्यांमार रे जातीय जरूरी स्थिति घोषणा करा जाइथिबा बेले थाईलैंड रो बैंकॉक को इमरजेंसी जोन घोषणा करा जाइछि। उभय राष्ट्र रे विशाल उद्धार अभियान आरंभ होइछि। सेबडे वर्तमान भूकंप रे विपर्यस्त म्यांमार को सहायतार हाथ बढ़ाइछि भारत। वायुसेनार एक स्वतंत्र विमान जोगे 15 टन रु अधिक रिलीफ सामग्री पठा जाइछि। सेहिपरि तंबू, कंबल, खाद्य, जल विशोधन, स्वास्थ्य किट, सौर लैंप, जनरेटर सेट सह अत्यावश्यक औषध सामग्री मध्य पठा जाइछि। प्रधानमंत्री मोदी म्यांमार रे होइतिबा भूकंप एवं यार परर स्थिति नै चिंता प्रकट करिसेंति। ब्यूरो रिपोर्ट, उत्कल खबर।